नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिल करीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। राय इस्लाम में तमाम दोस्तन की खुशामदीद। प्यारा दोस्तों, अज बेहतरीन मालूमात खणी तमाम दोस्तन की खिदमत में हाज़िर थियो आहियां। यकीन अवां खे पसंद ईंदी सही आहे। तो प्यारा दोस्तों, माफ़ करण के बारे में अवां दोस्तन की खिदमत में अर्ज़ कंदुसि त कावड़ के वक्त पंहिंजे गुस्से के पंहिंजी जेका आहे सो कावड़ के कंट्रोल करण ऐं कंहिंखे माफ़ करे छॾणु यकीनन खुशनसीब माण्हू ईअं करे सघे थो। पर उन खां अॻु में अवां सां गुज़ारिश आहे त जेकॾहिं अवां असांजो चैनल सब्सक्राइब नाहे कयो त असांजे चैनल के सब्सक्राइब कयो ऐं गॾोगॾु घंटी जे निशान ते क्लिक कयो ताजो असांजी हर अचण वारी नई मालूमात तव्हां ताईं आसानी सां पहुची सघे। प्यारा दोस्तों, हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाहु ताला अन्हु खां रिवायत आहे त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त उहो शख़्स पहलवान न आहे जेको कंहिंखे दसे विझे, मगर पहलवान उहो आहे जेको कावड़ जे वक़्तु पंहिंजो पाण खे कंट्रोल करे। त प्यारा दोस्तों, हदीस मुबारक में केतिरो न सुहिणे नमूने बेहतरीन अखलाक जो दस मिलियल आहे त कंहिंखे दसे विझण वारो पहलवान न आहे, बल्कि पहलवान उहो आहे जेको कावड़ जे वक़्तु पंहिंजो पाण ते कंट्रोल करे, कावड़ में पंहिंजो पाण ते काबू करे सघे। दरअसल गुस्सो ऐं कावड़ इंसान जी दूर अंदेशी ऐं दूरबीन हुजण जी क़ुव्वत खे सलब करे छॾीनि था ऐं उन वक़्तु को बि क़दम खणण खां माण्हू पासो नथो करे ऐं उन कम जे नतीजे बाबति बि नथो सोचे त आया मुंहिंजे हिन अमल सां कंहिंजा हक़ त न मारिजी वेंदा या कंहिं बेॾोहीअ ते ज़ुल्म त न थींदो ऐं छा मुंहिंजो हीउ अमल शरीयत जे दायरे खां ॿाहिरि त न पियो वञे। जेकॾहिं ही सभु सोच उन जे ज़हन में न आहिनि, जेकॾहिं अहिड़ी सोचनि खां संदसि ज़हन ख़ाली आहे त यकीनन संदसि कावड़ खे नुक़सानु पहुचाए सघे थी। यकीनन इंसान गुस्से ऐं कावड़ जे वक़्तु उहे कम करे वेंदो आहे जेको बाद में उन जी परेशानी जो सबबु बणजंदा आहिनि। त यकीनन हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त पहलवान उहो आहे जेको गुस्से ऐं कावड़ जे वक़्तु पंहिंजो पाण ते कंट्रोल करे, पंहिंजो पाण खे काबू में रखे। त प्यारा दोस्तों, असां बि जेकॾहिं गुस्से ऐं कावड़ जे वक़्तु पंहिंजो पाण खे कंट्रोल कंदासीं त यकीनन असां नुक़साननि खां ऐं असां तकलीफ़ुनि खां ऐं उन्हनि तमामु मामलात खां असां बची वेंदासीं जेके असांखे गुस्से में असां क़दम ग़लति खणी करे जंहिं नुक़साननि जा असां जेको सो शिकार बणिजी सघूं था। त यकीनन असां बि कोशिशि कयूं त अमल कयूं। अल्लाह पाक असां तव्हां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। प्यारा दोस्तों, ही मुख़्तसिर मालूमात जेका मूं अवां दोस्तनि जी ख़िदमत में अर्ज़ु कई, वरी नई मालूमात में अवां दोस्तनि जी ख़िदमत में हाज़िर थींदुसि। तेसीं ताईं इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।